देखो, चोरी के ना अलग-अलग तरीका होथे। कोनो आदमी घर में जाके चोरी करथे, कोनो आदमी ककरो चेन ला लूट के भाग जाथे, तो ककरो अउ चोरी के तरीका अलग होथे। लेकिन यहाँ कुछ चोरी ऐसना होए, जेला सुन करके आप मन के होश उड़ जाही। एक आदमी यहाँ आथे और आए के बाद जो, थोड़ा पास आएंगे भाई आप, तो पास आथे और फिर आए के बाद जो है यहाँ पर गाड़ी ले बनवाथे। अभी हमन खड़े हन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर के न्यू राजनगर के जो अंडर ब्रिज के जस्ट सामने जो काली मंदिर है और बगल में के एसके ऑटो पार्ट्स करके दुकान है, वहाँ खड़े हन। अब भैया ला गाड़ी बनवा करके चूना लगा के चल दिस। भैया, आप मन मतलब कैसे पता चलिस, का होइस, वो आदमी कैसे भागिस? अब वो सुबह 11 बजे करीब आइस। हाँ। ओकर बाद वो अपना पल्सर 220 एफ रहिस ओकर पास। तो हम बोलिस बहुत सारा काम है एमा करे बर है। और 4-5 दिन पहले, हाँ, एक आध हफ्ता पहले रेट वेट पूछ के गे रहिस मोर से। आइस, बोले आज भरोसा कस करवा ले रहिस हे? हाँ? भरोसा कस करवा ले रहिस हे? अब का मालूम, पहले भी ऐसे लगत हे, पहले भी दो चार बार आए हे, ऐसे ध्यान आवत हे। अब अतेक गाड़ी आथे तो समझ में नहीं आए हे। तो ओकर बाद रेट वेट पूछिस, बताया तो कतेक एस्टिमेट आही, मैं बताया 12-13 हजार के आसपास आही। तो बोले ठीक है, आज छुट्टी है मोर, मैं गाड़ी बनात हूँ। तो बनाना चालू किस। तो दिन भर मतलब 11 बजे से शाम के 5 बजे तक गाड़ी बनाइस। ओकरे बाद मिस्त्री वगैरह चेक करके आइस, बोलिस गाड़ी ओके होगे, लेते हैं, एक बार चला के देख ले। हाँ, बोले मैं 1 मिनट रुक, मैं ट्रायल लेके आता हूँ। और मिस्त्री वाला बोलिस कि चल मोर संग बैठ, ट्रायल लेके आत हन। नहीं, बोले तैं ट्रायल लेकर आ, ओकर बाद मैं जा। तो मिस्त्री ला अकेला भेजिस, ओकर बाद फिर आइस और फिर बोलिस मैं आत हूँ करके मिस्त्री ला बोल के गइस। मैं तो अंदर हूँ, मिस्त्री ला बोल के ट्रायल लेके आत हूँ। अब ट्रायल लेके गए तो ओकर बाद आए नहीं। चल दिस, कितना नुकसान होइस आप मन के? 14,350 के बिल बने हे और ओमा वो सुबह जब बात करिस तो 2000 रुपये एडवांस दिस, ये 2000 रुपये जमा कर, बाकी जो हुआ आखिर 2000 रुपये दे करके 12-14 हजार काम करवा लिस। काम करवा लिस। हाँ, ओकर बाद ओकर मोबाइल नंबर दिस, मैं बोला भाई टाइम लगही एमा, तो लंबा चौड़ा काम है, तो 7-8 बजे तक दूँ गाड़ी। बोले ठीक है, मैं जात हूँ, नंबर मैं ले लिया उससे, नंबर ओकर से ले लें। अब नंबर ले लें, अब वो टाइम नंबर थोड़ी चेक करूँ कि भैया सही है कि नहीं है, वो तो कोई मतलब नहीं है, हम नंबर नोट कर देथन। अब नंबर नोट करें, अब वो 5:20 के 5:30 बज गए, 6 बज गए, 6 बजे तक नहीं आइस तो थोड़ा सा मोला डाउट होइस। ओकरे बाद मैं ओला फोन लगाया तो देखे स्विच ऑफ। ओकर वीडियो वीडियो हवे मतलब? हाँ, वो तो सीसीटीवी कैमरा लगे हे, तो वो 5 बजे से पूरा दिखत हे, वो पूरा काम करत हे, पूरे शक्ल है, सब कुछ है और गाड़ी ले जात भी दिखत हे। मतलब देखो, एमे सीसीटीवी कैमरा लगे हवे, तो ओकर शकल जो है आप मन अपन फोन के स्क्रीन में देख लिहू, हमन ओकर जो विजुअल है आप मन ल दिखाए प्रयास करूँ, लेकिन आप मन ल सतर्क करना चाहत हन कि अगर आप मन छोटे व्यापारी हो, आप मन की दुकानदारी है, तो थोड़ा देख दाख करके ऐसना आदमी मन ला काम करवाओ और काम देवाओ।